मैं झारखंड सिमडेगा जिला के कोलेबिरा प्रखंड से, कालाटोली गांव के करंटोली गांव में 14 अक्टूबर 2014 की रात को 16 जंगली हाथियों का प्रवेश हुआ और इस गांव में शांति बर्जो के अलावा अन्य 6 आदिवासियों को घर को क्षतिग्रस्त कर दिए और घर में रखे हुए सामान को तोड़ फोड़ दिए और अनाज को खा गए। আর কাকো জমা কাটা দিচ্ছি কো বাহিরে তাই কিনে না কে কো টিকে রাখু কাটা মিলে অধিকার তো কর্মচারী আয়া থা ও আর ইথি আর কোন কোন ব্লক মে থা ও সব আয়া থা লেকিন তো হাম লোক চিন পে নি কেনতে করতে হ্যাঁ তো কাক বলেন যে হাম কর্মচারী আয়া থা আর হাম লোক সাইন কিয়া সাইন করকে ও লোক লিক করকে লে গয়ে আর আভি তক কুছ নাই মিল রহা পরেশান হ্যায় मेरे वीडियो बनाने के बाद लगभग 3 माह बाद मार्च 2015 को शांति बर्जो के अलावा अन्य 6 परिवारों को विभाग के द्वारा मुआवजा की राशि चेक द्वारा भुगतान कर दिया गया। जन सेवा का हिजना विभाग वाला को आपको जाना तो আপে লকা হেজো লনেতে মলকা নে বাস্তিরে মলকা লকে ইনকে নকে চেক কো এমাদিনা ইন কোলে আপে টোলা রে চিমিন ঝন কো নুকসান লা কো আও ছে ঝান সোবের কো কে নাম জানা সোবের কো কি নাম বাবা চাউল কো ওড়া রে তেন কেন তে সপনা গি কো জম ছা বালা নেন লয়ং রা আ কো জম না নহাডা দ ইয়া ইমিয়া গেন তে হাড नमक नहीं हंते तो पैसा नौ हजार 12,950 रुपया ना ले तेला के दले हर चावल को ना तो गले कीरिंग के दे हटो ना बचाव कंते सुनम सा या सुनम साबुन कर खर्चे या ना अल है अंजो धन्यवाद गई नहीं मापता चिमना डिक्ची ढकनी को बाबा को चावली को जोम के दा এনার আবাদরে 6 মহিনার আবাদরে বান বিভাগ পাড়েতে 5,000 পয়সা নাম লেনা এন পয়সাকে ওড়া মারামাতি রেঞ আউ কেদা এনা মেনতে ধন্যবাদ গি। বন বিভাগ কে অধিকারিয়ং কি কো মে বহুত বহুত ধন্যবাদ দেনা চাহতা হুঁ कि उनके पहल के द्वारा ही यहाँ के लोगों को उचित मुआवजा मिल पाया। मैं वारलेस झारखंड सिमडेगा से इंडिया अनहट के लिए।